प्रेम से बोलिए सच्चे दरबार के। Mix by Kajua Studio. Music by Happiness Film. शामिल जागरात में होए मिली सुकून जी। शामिल जागरात में होए मिली सुकून जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि बैलून जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि गेंदा फूल जी। काजू रिकॉर्डिंग स्टूडियो हिंसा। भीड़ होला देखा भारी जी। नवमी नवरात्र के मेला ए सैया लगेला दह पर नारी जी। पूजा पाठ में शामिल होते भरेला जुनून जी। पूजा पाठ में शामिल होते भरेला जुनून जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि गेंदा फूल जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि बैलून जी। Mix by Kajua Studio. राइटर नाटू राहुल के संघवा जत बारे मैहर धाम जी। वाला दूर दूर से नारे और नारी बनेला बिगड़ल काम जी। जे भी दर्शन कैला से वही जा भइल परिपूर्ण जी। जे भी दर्शन कैला से वही जा भइल परिपूर्ण जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि बैलून जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि गेंदा फूल जी। शामिल जागरात में होए मिली सुकून जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि गेंदा फूल जी। ए सैया पंडाल सजावे खातिर ले आदि बैलून जी। काजू रिकॉर्डिंग स्टूडियो हिंसा।